बोला बोला बैजूनाथ की जय। सावन चढ़ गइल बा ए बाबा, सभे कवरिया बम के दिल में उत्साह बा राउत द्वार पावे के। बाकी इतना बताइए बाबा, हम राउत द्वार पर आई टाइम कैसे तनिका बताएंगे बाबा। सागर रिकॉर्डिंग स्टूडियो महापुरा गया। कैसे के आई बाबा राउर दुआर, भैनी बीमार कैसे के आई बाबा राउर दुआर। पूरा देश में बाटे फैलल हाय ई रोग ऐसन चलल हो, पूरा देश में बाटे फैलल ई रोग ऐसन चलल। यही से डारे लागिया हमार भैनी बीमार कैसे के आई बाबा राउर दुआर। भैनी बीमार कैसे के आई बाबा राउर दुआर। कैसे बताई घरवा के लाचारी, दूर से बोले ली बम मातारी। बहरा में सब जुलुम हम पे कैलाश, गौआ के साथी संगतियों जो गैल। केहू ना हमसे बोलेला हाय, सब मुहवा फेर चलेला हो। केहू ना हमसे बोलेला, सब मुहवा फेर चलेला। जिंदगी में पारल बालम हर दारा, भैनी बीमार कैसे के आई बाबा राउर दुआर। भैनी बीमार कैसे के आई बाबा राउर दुआर। अब रउआ से यही नहीं हो रहा भाई बाबा, अपन भक्त की जिंदगी बचाए। जब राउर भक्त के जान न रही, राउर द्वार पर जल लेके के आई बाबा, के आई। जगरा खातिर गईनी हम पहरा देश में, जिंदगी कटत रहे बाबा कलेश में। ए बाबा महिमा बाराउर या पार हो, सोनू बिहरिया फसल माझार हो। हम दर्शन करे आई हाय, जलवा रउआ पे चढ़ाई हो। हम दर्शन करे आई, जलवा रउआ पे चढ़ाई। मुन्ना रटरवा पे टूटल कहा, भैनी बीमार कैसे के आई बाबा राउर दुआर। भैनी बीमार कैसे के आई बाबा